ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के सभ्यता अउ संस्कृति ऊपर आधारित लोक परब हरेली काली प्रदेश भर म मनाए जाही। हरेली तिहार के मउका म प्रदेश भर म काली ले छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत घलो होही अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के आत्मकथा ऊपर लिखे गे किताब के आज नई दिल्ली म विमोचन करे गीस। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के लोक परब हरेली काली प्रदेश भर म मनाए जाही। मान्यता ले सावन महीना के अमावस्या के दिन मनाए जवइया हरेली परब म किसान अपन कुल देवी देवता अउ खेती कारज म बउरे जवइया औजार मन के पूजा पाठ करथें। इही दिन लइका अउ युवा मन गेड़ी चढ़ के तिहार के उछाह मनाथें। इही ल देखत ये दरी हरेली तिहार के मउका म वन विभाग डहार ले गेड़ी बेचे के शुरुआत करे गे हे। सुनइया मन ल बता दन कि वन विभाग के कार्यालय अउ सी मार्ट म गेड़ी राखे गे हे। स्थानीय स्तर म घलो लोगन गेड़ी बिसा सकथें। उहें, हरेली तिहार के दिन ले ही 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के घलो शुरुआत होथे। ये परब के पहिली दिन काली माई दंतेश्वरी मंदिर म पाट जात्रा के रसम करे जाही। एमा बस्तर संभाग के सबो गणमान्य नागरिक, मांझी, चालकी, पुजारी अउ रावत शामिल होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह हरेली तिहार के मउका म प्रदेशवासी मन ले पउधा लगाए के अपील करिन हे। मुख्यमंत्री ह लोगन ले पउधा लगावत बेरा के फोटो सोशल मीडिया के जरिया ले हैशटैग हरियर हरेली लिख के साझा करे के अपील करिन हे। मुख्यमंत्री ह किहिन हे कि फोटो के संग "हरेली तिहार है हरेली का और हरियाली ही तो श्रृंगार है हमारी छत्तीसगढ़ महतारी का" जरूर लिखें। उहें, प्रधान मुख्य वन संरक्षक ह बतइन हे कि वन विभाग डहार ले ग्रामीण मन ल निशुल्क पौधा उपलब्ध कराए जाही। हरेली तिहार के मउका म प्रदेश म काली ले छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत होही। करीबन 2 महीना 10 दिन तक चलइया ये प्रतियोगिता छह चरण म आयोजित करे जाही। एमा लइका सियान सबो झन हिस्सा ले सकही। प्रतियोगिता म दल अउ एकल श्रेणी म 16 ठन पारंपरिक खेल मन ल जोड़े गे हे। ये दरी छत्तीसगढ़िया ओलंपिक म एकल श्रेणी म रस्सी कूद अउ कुश्ती ल घलो जोड़े गे हे। प्रतियोगिता के समापन अवइया 27 सितंबर के होही। छत्तीसगढ़िया ओलंपिक के आयोजन सबले पहिली ग्रामीण नगरीय क्षेत्र म राजीव युवा मितान क्लब स्तर म 17 ले 22 जुलाई तक नॉकआउट पद्धति ले होही। उहें, जोन स्तर म ये प्रतियोगिता 26 ले 21 जुलाई तक होही। विकासखंड अउ नगरीय स्तर म 7 ले 21 अगस्त तक आयोजन होही। उहें, जिला स्तर म 25 अगस्त ले 7 सितंबर तक अउ संभाग स्तर म 10 सितंबर ले 20 सितंबर तक आयोजित करे जाही। राज्य स्तर के खेल प्रतियोगिता 25 सितंबर ले 27 सितंबर तक होही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि छत्तीसगढ़िया संस्कृति ल संवारे बर कलाकार मन के महत्वपूर्ण योगदान हे। भेंट मुलाकात कार्यक्रम के तहत आज रायपुर म मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ के कलाकार मन ले भेंट करिन। ये मउका म ओमन पद्मश्री अउ राज्य अलंकरण विजेता मन के संग आने लोक अउ फिल्म कलाकार मन के संगे संग निर्माता निर्देशक मन ले भेंट करके कतकोन विषय ऊपर गोठबात करिन। मुख्यमंत्री ह हरेली तिहार के बधाई देवत कलाकार मन के स्वागत करिन। श्री बघेल ह किहिन कि कलाकार ह जब अपन प्रस्तुति देथें, त ओमन समाज के जनभावना ल दर्शाथें। उहें, पंडवानी, भरथरी अउ पंथी जइसन विधा ल छत्तीसगढ़ के कलाकार मन ही अंतर्राष्ट्रीय स्तर म चिन्हारी करवाए हें। उहें, दूसर डहार छत्तीसगढ़ प्रदेश भाजपा सांस्कृतिक प्रकोष्ठ ह आरोप लगाए हे कि राज्य सरकार ल अपन कार्यकाल के आखिरी दिन म राजनीतिक स्वार्थ बर कलाकार मन के सुध आए हे। रायपुर म प्रेस वार्ता लेके प्रकोष्ठ संयोजक राजेश अवस्थी अउ पद्मश्री अनुज शर्मा ह किहिन कि राज्य सरकार ह अपन कलाकार मन के मानदेय म कटौती करे के संग भेदभाव करे हे। ओमन आरोप लगाइन कि राज्य सरकार ह अब तक राजभाषा आयोग अउ फिल्म आयोग के अध्यक्ष नियुक्त नइ करिस। प्रकोष्ठ के पदाधिकारी अउ भाजपा नेता मन यहू आरोप लगाइन हे कि राज्य म वरिष्ठ कलाकार मन के अपमान करे जावत हे। भाजपा नेता अनुज शर्मा ह किहिन कि कांग्रेस सरकार ह लोक कलाकार अउ साहित्यकार मन ल पेंशन नइ दे के उंकर संग छलावा करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के आत्मकथा ऊपर लिखे गे किताब के आज नई दिल्ली म विमोचन करे गिस। बैटल not yet over नाव ले लिखे गे किताब के विमोचन राष्ट्रीय विधि आयोग के अध्यक्ष ऋतुराज अवस्थी अउ सुप्रीम कोर्ट के न्यायाधीश वी गोपाल गौडे ह करिन। मूल रूप ले उड़िया भाखा म लिखे गे आत्मकथा के अंग्रेजी म अनुवाद प्रसिद्ध लेखक अउ अकादमी पुरस्कार ले सम्मानित प्रोफेसर भगवान जयसिंह ह करे हें। ये मउका म छत्तीसगढ़ के राज्यपाल श्री हरिचंदन ह किहिन हे कि आत्मकथा म ओमन अपन जिनगी के संघर्ष अउ उंखर ले मिले सीख ल साझा करे हें। रईपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर स्थित भाजपा प्रदेश मुख्यालय म काली घोषणा पत्र समिति के बइठका होइस, जेमा पार्टी के प्रदेश प्रभारी अउ चुनाव प्रभारी ओम माथुर, प्रदेश सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश अध्यक्ष अरुण साव, राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के संग संयोजक विजय बघेल मौजूद रिहीन। बइठका म प्रदेश प्रभारी श्री माथुर ह किहीन कि पार्टी के घोषणा पत्र म समाज के आखिरी मनखे तक फायदा पहुंचाय के बात ल चेत म राखे जाही, ताकि घोषणा पत्र म करे गे वादा मन ले हर वर्ग के उत्थान हो सकय। ये बइठका म पार्टी के प्रदेश अध्यक्ष ह ये दावा करिन हे कि भाजपा छत्तीसगढ़ के खुशहाली बर घोषणा पत्र दिही। एखर बर समिति के सदस्य मन विधानसभा स्तर तक जाके लोगन ले सुझाव लिही। ये मउका म घोषणा पत्र समिति के संयोजक अउ सांसद विजय बघेल ह किहिन हे कि ये दारी विकासमूलक घोषणा पत्र तैयार होही। उहें, रायपुर के कुशाभाऊ ठाकरे परिसर म भाजपा आरोप पत्र समिति के बइठका घलो होइस। बइठका म भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह आरोप लगाइन कि कांग्रेस के प्रदेश सरकार वादाखिलाफी, भ्रष्टाचार, माफिया राज अउ नशा ल बढ़ावा देवत हे। ओमन किहिन कि अइसन मुद्दा ल लेके भाजपा ह विस्तार ले आरोप पत्र जारी करही। बइठका म भाजपा आरोप पत्र समिति के संयोजक अजय चंद्राकर ह किहिन कि कांग्रेस सरकार अपन वादाखिलाफी के सेती लोगन के विश्वास खो चुके हे। ओमन किहिन कि विधानसभा के मानसून सत्र म भाजपा ह राज्य सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लानही। प्रदेश के शैक्षणिक संस्थान मन म सड़क सुरक्षा के नियम के पालन करवाय बर सबो जिला कलेक्टर अउ एसपी मन ल निर्देश जारी करे गे हे। स्कूल शिक्षा विभाग के डहर ले जारी पत्र म केहे गे हे कि स्कूली लइका मन के यातायात दुर्घटना के मामला ल कमती करे बर जरूरी कदम उठाए जाय। पत्र म केहे गे हे कि दुर्घटना के प्रमुख कारण विशेष रूप ले वाहन मालिक, चालक, पालक अउ स्वयं स्कूली लइका मन डहर ले सड़क सुरक्षा अउ यातायात नियम के पालन नइ करे जाना हे। एखर सेती शहर अउ नगरीय इलाका म दुर्घटना ले बांचे बर संयुक्त प्रयास ले रणनीति बना के कड़ाई ले पालन करवाए जाय। अउ अब पेश हे मौसम के हाल। ये बेरा मानसून ह जम्मो प्रदेश म सक्रिय हे। काली बिलासपुर, रायपुर अउ दुरूग संभाग के कुछ एक जगह म भारी बरसा होय के चेतावनी दे गे हे। उहें, ज्यादातर जगह म हल्का ले मध्यम बरसा या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रायपुर म कका मीट क्रिएटर्स के नाव ले आयोजित कार्यक्रम म सोशल मीडिया क्रिएटर्स ले अपील करिन हे कि ओमन छत्तीसगढ़िया संस्कृति ल बढ़ावा देवंय। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली हरेली तिहार के मउका म प्रदेशवासी मन ले पौधा लगाए के अपील करिन हे। मुख्यमंत्री ह लोगन ले पौधा लगावत बेरा के फोटो सोशल मीडिया के जरिया ले हैशटैग हरियर हरेली लिख के साझा करे बर घलो किहिन हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के सभ्यता अउ संस्कृति ऊपर आधारित लोक परब हरेली काली प्रदेश भर म मनाए जाही। हरेली तिहार के मउका म प्रदेश भर म काली ले छत्तीसगढ़िया ओलंपिक के शुरुआत घलो होही अउ छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन के आत्मकथा ऊपर लिखे गए किताब के आज नई दिल्ली म विमोचन करे गीस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।